क्या आपने बचपन में कभी पेन या पुस्तक चोरी की है? हमारे अपने बच्चों को उनके चरित्र के संदर्भ में क्या ध्यान रखना चाहिए, आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 21 नवंबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है बच्चों पर ध्यान दो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि लापरवाही से तुच्छ केले की खाल कोई रास्ते पर फेंकता है और किसी पथिक का पैर उसके ऊपर से जाते हुए फिसल जाता है तो कैसी न उसे चोट आती है। बच्चों के जीवन की तुच्छ से तुच्छ बातों पर भी ध्यान देना चाहिए, नहीं तो बड़े होने पर उनका चरित्र बिगड़ जाता है। तिनके की चोरी व लाख की। पहले बालक किसी का पेन अथवा पुस्तक चोरी करता है, यदि रिश्तेदारों ने उस पर ध्यान नहीं दिया और डांटा नहीं तो वह डाकू बन जाएगा। जय राम जी की। बार बार अपना चिंतन करें, गहरे जाएंगे तो पता पड़ जाएगा कि केवल हम ही हम हैं। जो दिखता है वह आभास है, सपना है, कोई भी वस्तु अपनी नहीं है। जय राम जी की। तारीख़ 21 नवंबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे ॿारनि ते ध्यानु ॾियो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त गफ़लत सां खसीस केले जी खल केर रस्ते ते फिटी थो करे ऐं कंहिं वाटुअड़ुअ जो मथांसि लंघंदे पेर तिरकी थो वञे त कहिड़ी न खेसि चोट अची वञे थी। बालिकनि जी जीवनीअ में खसीस ॻाल्हियुनि ते बि ध्यानु ॾियणु घुरिजे, न त वॾे हूंदे संदन चरित्र बिगड़िजी पवे थो। कख जी चोरी सा लख जी। पहिरियां बालक कंहिंजी पेन या किताब चोरी करे थो, अगरि माइटनि उन्हनि ते ध्यानु न ॾिनो ऐं तनबीह न कई त वॾे हूंदे हू डाकू बणिजी पवंदो। जय राम जी की। हर हर चिंतन करियो, ऊनो वेंदा त ख़बर पवंदी त सिर्फ़ु असां ई असां आहियूं। जो ॾिसजे थो सो आभास आहे, सपनो आहे, का बि वस्तु पंहिंजी न आहे। जय राम जी की। शहर आदिपुर आहे रोशन, बाबा लीला शाह जो आहे गुलशन। हो शहर नैनीताल आहे रोशन, हो आहे रोशन, स्वामी लीला शाह जो आहे गुलशन। हो शहर पालनपुर आहे रोशन, बाबा लीला शाह जो आहे गुलशन। वैरागन जी वसे वसती, वैरागन जी वसे वसती, हो स्वामी लीला शाह वडी हस्ती। हाय हो बाबा लीला शाह वडी हस्ती। हाँ, सच्ची धरती सच्ची नगरी, ओ बाबा लीला शाह वडी हस्ती। लिखंदो रवां रतन चवे गुण ॻाईंदो रवां। हो जैसी जिया लिखंदो रहा, रतन चवे गुण ॻाईंदो रहा। हो जैसी जिया लिखंदो रवां, हो लिखंदो रहा, रतन चवे गुण ॻाईंदो रवां। جيسين جيان لکندو رهان، سنگت چوي گڻ ڳائيندي رهان. ڪٽي ڪمتين ڏجو سمتي. ڪٽي ڪمتي ڏجو سمتي. هو سوامي ليلا شاهه وڏي هستي. هو ڪٽي ڪمتي ڏجو سمتي، بابا ليلا شاهه وڏي هستي. ها سچي ڌرتي سچي نگري، سچي ڌرتي سچي نگري. هو سوامي ليلا شاهه وڏي هستي. هو بابا ليلا شاهه وڏي هستي. ها سوامي ليلا شاهه وڏي هستي.